हम आर.के. भारद्वाज भोजपुरी सिंगर आप लोगों के दिल की गहराई से नमस्कार प्रणाम बा। हमारे ऊपर आप सबका प्यार दुलार बनल रहे यही दिल से गुहार बा। और हमरे बड़ भैया केदार यादव उर्फ केडी यादव ढोलक पर बिजू पर संगत देते रहन, हमरे कुलदीप भैया और हमरे संगाती सबे ओमकार भाई म्यूजिक डायरेक्टर और राइटर साहब हमरे शिवम सुहाना जी, जनार्दन भैया भी आ गए बड़ा, हमरे महेश भाई भी, जनार्दन भैया के नमस्कार प्रणाम बा। कुछ अलग अंदाज से रुवल उनके सामने हम एगो भोजपुरी अरे बाबू रे दबा के लो नो भोजपुरी चैता पेश करतनी ए भैया। अरे कैसे अरे जिया हो जिया जब चैत में खियाई लिया न हो ए भैया एगो लड़का एगो लड़की के देख के का कहले बा, कौना भाग से कहले बा, अरे कमर लपकावतिया बिजुली गिरावतिया आओ नहीं दिले हमें वही के चिखावतिया, कमर लपकावतिया बिजुली गिरावतिया भाव नहीं दिले हमें वही के चिखावतिया। का कही मामला पलट गई बा, का कही मामला पलट गई बा, मोर मलवाई कौनो से पहट गई बा रे कौनो खोजेले बहाना, जब जब मांगे न को दिल माना, कौनो न कौनो खोजेले बहाना, जब जब मांगी ला को दिल माना। जियरा जरावतिया मिले नहीं आवतिया हमारा से चोरी चोरी से बतियावतिया, जियरा जरावतिया मिले नहीं आवतिया हमारा से चोरी चोरी से बतियावतिया। बहिया में ओकरे सलट गई बा, बहिया में ओकरे सलट गई बा, मोर मलवाई कौनो से पट गई बा औरी कैसे का कहले बा लइका बड़ा प्यार से कहता कि ये धनिया ऐसे चलबू तो कैसे काम चली, जवानी तो हर बेकार हो जाइए धनिया। हमरे शिवम भैया से कैसे कहले बिया, शिवम सुहाना, शिवम सुहाना संजय बड़ी परेशानी, पागल बनवले बाबू कर जवानी, शिवम सुहाना संजय बड़े परेशानी, पागल बनवले बाबू कर जवानी। हाथ चमकावतिया हमके बिसरावतिया,
हाथ चमकावतिया हमके बिसरावतिया सपना हम देखी ओकर निधियो नयावतिया का कहीं मामला पलट गइल बा का कहीं मामला पलट गइल बा मोर मलवाई कवनो से पट गइल मारे कमर लपकावतिया बिजुली गिरावतिया कमर लपकावतिया बिजुली गिरावतिया भाव नहीं देले हमें वही के चिखावतिया का कहीं मामला पलट गइल बा का कहीं मामला पलट गइल बा रे मोर मलवाई कौनो से पट गइल बा रे मोर मलवाई कौनो से पट गइल मलवाई कौनो से पट गइल बारे मोर मलवाई कौनो से पट गइल बारे मोर मलवाई कौनो से पट गइल बारे मोर मलवाई।